औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं डॉक्टर इम्तियाज़ हसन बड़ैच आपसे मुखातिब हूँ। जब इंसान मिडिल एज पे पहुंचता है या उसको क्रॉस करता है तो उस वक्त जो जिस्मानी तौर पे उसके अंदर कुछ बीमारियां नमूदार होनी शुरू हो जाती हैं। उसके लिए फिर आमतौर पर लोग ये करते हैं कि उस दौर में फूड सप्लीमेंट इस्तेमाल करना शुरू कर देते हैं। मल्टी विटामिन्स, विटामिन डी, विटामिन सी, विटामिन ई और विटामिन बी का जो मरकब होता है वो। तो मुख्तलिफ डॉक्टर्स के कहने पे बात कर लोग अपने तौर पे भी दोस्तों से डिस्कस करके या गूगल में देख के उसके कुछ मेडिसिन के या उस फूड सप्लीमेंट के असरात क्या हैं तो वो उनको इस्तेमाल करना शुरू कर देते हैं। तो जो मैं समझता हूँ कि बेहतर है कि डॉक्टर से मशवरा कर लिया जाए, क्योंकि ये देखना बड़ा जरूरी है कि विटामिन डी की कितनी कमी है। और आपको पता ना उसका एक टेस्ट होता है, उससे पता चलता है कि आपके अंदर विटामिन डी की कितनी कमी है। तो उस हिसाब से अगर आप ये फूड सप्लीमेंट लें तो ज्यादा बेहतर है। और एक ही फूड सप्लीमेंट जो है या एक ही तरह का, यानी अगर विटामिन डी है तो वो अपने शुरू कर दी है, बेशक डॉक्टर की एडवाइस पे किया है, तो मुसलसल उसी को ना करते रहें, उसको एक महीना इस्तेमाल करें। महीने के बाद आप कोई और मल्टी विटामिन वो भी डॉक्टर से मशवरा करके आप इस्तेमाल करना शुरू करें। इसी तरह फिर एक महीने के बाद आप, अगर आपकी एज जो है वो 40 प्लस हो चुकी है या क्लोज टू 50 है, तो फिर विटामिन ई जो है वो भी अच्छा होता है मसल्स के लिए, आंखों के लिए, बालों के लिए, और कई मसाइल होते हैं इंसान की बॉडी के। उसके अंदर इम्यूनिटी जो है उसको बेहतर करता है, यानी आपकी कुव्वत मुदाफत उसको बढ़ाता है। तो इस तरीके से मुख्तलिफ वो आप कर सकते हैं। और उसमें मैंने जैसे पहले अभी कहा कि आप मुसलसल को एक ही वो इस्तेमाल ना करें, बल्कि उसमें डॉक्टर से मशवरा करके उसको तब्दील करते रहें। कई दोस्त जो है जिनके बाहर बैरून मुल्क अजीज़ कारब होते हैं तो वो वहां से मंगवा लेते हैं। तो टू सम एक्सटेंट ये तो ठीक है, क्योंकि जाहिर बात है कि वो उसके आप कह लें जेन्युइन होने का इम्कान ज्यादा होता है, क्योंकि आमतौर पर जो यूरोप से अगर आएंगे मेडिसिन बन के या जो अमेरिका वगैरह से आएंगी तो आमतौर पर उसका इम्कान यही समझा जाता है या गुमान यही किया जाता है कि जेन्युइन है। पाकिस्तान के अंदर अनफॉर्चुनेटली बाज का कुछ आप कह लें कि जो क्रिमिनल माइंडेड कुछ लोग होते हैं वो डुप्लीकेट नंबर 2 बनाते हैं, और उसके बाद कई मेडिकल स्टोर वाले भी हैं जो भी उनका हिस्सा बन जाते हैं तो वो उसको बेचते हैं। तो वो ऐसी मेडिसिन का फिर असर नहीं होता है बाज का, बल्कि उसका नुकसान हो जाता है। कई बार सोशल मीडिया के ऊपर भी, अखबारात में भी आता है कि किसी मेडिकल स्टोर ने बोगस जो है वो कैप्सूल बना रहा है, वो किसी फॉरेन मेड ब्रांड लगा के उसके ऊपर, और वो उसको बेच रहा मार्केट में महंगे दाम। तो अगर उनका असर ना होता तो चले वो भी है नुकसानदेह है, क्योंकि ज़ाहिर एक दवाई जब लेते हैं तो उसका असर होना चाहिए। लेकिन अगर असर आप कह लें पॉजिटिव होने के बजाय अगर नेगेटिव होता हो, यानी उसका नुकसान हो, तो वो सेहत के लिए बहुत बुरा है, क्योंकि सेहत के साथ मजाक ना किया करें। तो इसलिए ऑथेंटिक जगह से आप मेडिसिन लिया करें, बेशक वहां से आपको थोड़ा दूर जाना पड़े। एक तो ये। अब कॉमन जो बीमारियां जो आप कह लें कि मिडिल एज के बाद जो दिखने में आई हैं, और मैं जो डॉक्टर भी हूं तो उस लिहाज से लोग डिस्कस भी करते हैं, वो है जोड़ों की बीमारियां। और बीमारियां भी जैसे डायबिटीज हो जाता है एज के साथ साथ, आहिस्ता आहिस्ता हाइपरटेंशन लोगों को होना शुरू हो जाता है, इस तरह करके कई मसाइल शुरू हो जाते हैं। लेकिन ये जो हड्डियों का दर्द है या जोड़ों का दर्द है, स्पेशली ये बैक आपके जो रीढ़ की हड्डी है इसके मोड़ों के अंदर दर्द शुरू हो जाता है। फिर आपके जो टांगे हैं, टखने हैं, उनके अंदर दर्द, घुटनों के अंदर दर्द, कूलों के अंदर दर्द, बाजू में मुख्तलिफ ज्वाइंट जो है हमारे कंधे वाला ज्वाइंट है या कोहनी वाला ज्वाइंट है या उंगलियां बाज का वो जो है उसके ऊपर ये इसका प्रॉब्लम शुरू हो जाता है। तो चूंकि असल में होम्योपैथी के अंदर मेडिसिन का चुनाव बड़ा इंपॉर्टेंट होता है। आपने देखा होगा कि आम डॉक्टर भी जो है हमारे एलोपैथिक हमारे दोस्त है डॉक्टर, वो भी हिस्ट्री लेते हैं पेशेंट की, लेकिन होम्योपैथी के अंदर उसकी बॉडी की हिस्ट्री, उसके वो सारी चीजें, लाइकिंग डिसलाइकिंग, ये वो टेस्ट कौन सा पसंद करता है, मीठा ज्यादा पसंद करता है या नमकीन ज्यादा पसंद करता है, गर्मी अच्छी लगती है, सर्दी अच्छी लगती है, ये हिस्ट्री जो है पुराने जो डॉक्टर थे वो तो बहुत ज्यादा लेते थे, तो बाकायदा उन्होंने रजिस्टर रखे होते थे, और एक बंदा उन्होंने बिठाया था जो हिस्ट्री लेता था। वो जो पेशेंट आता था
اس کی پوری ڈیٹیل وہ لیتے تھے ہر چیز کے بارے میں، اور پھر وہ ڈاکٹر صاحب کو دکھاتے تھے، اور پھر وہ ڈاکٹر صاحب جو مریض کو بھی دیکھ کے اور ہسٹری پڑھ کے تو پھر اس کے لیے کوئی نہ کوئی ریمیڈی، کیونکہ ہم عام طور پہ ہومیوپیتھی میں میڈیسن کو ریمیڈیز بولتے ہیں، تو ریمیڈی وہ سجیسٹ کر دیتے تھے یا اپنے پاس سے دے دیتے تھے. عام طور پہ ہومیوپیتھ ڈاکٹر جو اپنے پاس سے دیتے ہیں، تو میں جو اپنے پاس سے بھی دے دیتا ہوں، لیکن بسا اوقات میں لکھ کے بھی دے دیتا ہوں، جو ظاہر بات ہے آپ بازار میں جائیں سیدھا جا کے ہومیوپیتھک میڈیکل سٹور سے آپ وہ میڈیسن لیں، اور اس کو آپ پھر گوگل میں ڈال کے پڑھ بھی سکتے ہیں اس کے افیکٹس وغیرہ جو بھی ہے. تو اب جوڑوں کے درد کی بات ہو رہی تھی. جوڑوں کا درد جو ہے ایک ایسا درد ہے کہ جو انسان بالکل بے بس ہو جاتا ہے، اور آپ نے دیکھا ہوگا کہ وہ خاص طور جب سردیاں، جیسے ابھی سردیاں آ رہی ہیں، تو سردیوں کے اندر اس کا جو سیویرٹی ہے اس کی یہ بڑھ جاتی ہے بہت زیادہ، کیونکہ جسم جب ٹھنڈا ہوتا ہے، ہڈیاں ٹھنڈی ہوتی ہیں، جوائنٹ ٹھنڈے ہوتے ہیں، تو ایسی صورت میں وہ زیادہ اس کا درد محسوس کرتے ہیں، جسم میں اکڑاؤ آ جاتا ہے، ٹانگیں بازو جو ہے اکڑ جاتے ہیں، سٹفنس آ جاتی ہے ان کے اندر. اور اگر وہ ایکسرسائز کی ان کو عادت نہیں ہے، چاہے وہ انڈور ایکسرسائز ہو یا آؤٹ ڈور ایکسرسائز ہو، میں کہتا ہوں کہ ہمیشہ واک ایٹ لیسٹ جو ہے یہ ضرور کرنی چاہیے، ہلکی پھلکی دوسری ایکسرسائز بھی، یعنی بازو بھی ہلائیں، کوئی تھوڑا گردن کی ایکسرسائز بھی کر لیں، کوئی کمر کی بھی کر لیں آپ، تو وہ چھوٹی موٹی ہلکی ہلکی ایکسرسائز کریں، بے شک زیادہ نہ کریں، بلکہ سٹارٹ کریں تو بہت تھوڑی سے کریں، اور پھر ود دی پیسج ٹائم جب آپ کی باڈی اس کی عادی ہو جائے گی پھر اس کو بڑھائیں. اگر یکدم آپ بہت کریں گے تو آپ کو اس سے بھی انجری ہو سکتی ہے آپ کے جوائنٹس کے اندر. تو اگر وہ اس کی آپ کو عادت نہیں ہے تو پھر اگر جوائنٹ کی پرابلم ہوئی ہے تو وہ بڑی شدت کے ساتھ، بڑی سپیڈ کے ساتھ بڑھتی ہے، اور ایک سٹیج آتی ہے کہ پھر اب جو مریض ہے وہ پھر بیڈ پہ ہی لگ جاتا ہے، اور اس سے بالکل مشکل ہو جاتا ہے چلنا پھرنا، اور گھر والے بھی اس سے پریشان ہوتے ہیں، تنگ ہوتے ہیں، اور وہ خود بھی اس کی جو کوالٹی آف لائف ہے، اور سب ٹائم اتنا تنگ پڑ جاتا ہے کہ وہ کہتا ہے جی میں اب مطلب بعض کا موت کی تمنا شروع کر دیتے ہیں. اگر گھر والے اچھے ہوں، لک آفٹر کر رہے ہوں تو پھر بھی ٹھیک ہے. سم ٹائمس یہ بھی دیکھنے میں آیا کہ گھر والے بھی تنگ پڑ جاتے ہیں اور لک آفٹر نہیں کر سکتے، اس میں بعض کا تو ان کی جینوئن اپنی وجوہات بھی ہوتی ہیں کہ ان کی مصروفیت ان کی اپنی بہت ہوتی ہے، جیسے بچے آج کل کے زمانے میں ٹف زمانہ ہے ارننگ کے لحاظ سے، تو محنت کرنی پڑتی ہے، ان کو ٹائم کم ملتا ہے، پھر ان کے اپنے بچے بھی ہیں، بیوی بھی ہے، تو اس وجہ سے بھی وہ سم ٹائمز یہ ہے کہ آپ کیا لیں کہ بھائی ایپٹیچیوڈ ہوتا ہے کہ سم ٹائم بچے جو ہیں وہ بھول جاتے ہیں کہ پیرنٹس نے ان کے لیے کیا کچھ کیا تھا. تو بات جو بھی صورتحال ہے اس صورت میں اب یہ ایک جو انسان ہے وہ ایک برڈن بن کے رہ جاتا ہے گھر والوں کے اوپر، اور باہر چونکہ وہ نکلتا نہیں ہے، نکلنے کے قابل بھی نہیں رہا، تو ایسی صورت میں وہ میں آپ کو مثال دوں گا، میں جس جگہ رہتا ہوں وہاں پہ روزانہ صبح میں ایک دیکھتا ہوں کہ ایک بزرگ ہیں، بابا جی ہیں، اینڈ آئی گیس کہ 70+ ہوں گے وہ. تو پہلے میں ان کو دیکھتا تھا، وہ پاؤں آپ زمین پہ رگڑ رگڑ کے وہ واک کرتے ہیں، روزانہ میں ان کو دیکھتا تھا. جو میرا گھر ہے سروس روڈ کے اوپر ہے، تو سروس روڈ کے اوپر میں نے اکثر ان کو کہیں نہ کہیں مجھے نظر پڑ جاتی تھی، اور بلکہ جب آمنا سامنا کبھی ہوا تو وہ سلام دعا بھی ہماری ہو جاتی ہے. کوشش میں کرتا ہوں پہلے کروں ان کو سلام، لیکن اگر میں نہیں کر سکا تو وہ سلام کرتے ہیں، چونکہ بزرگ ہیں، بڑے ہیں. ویسے بڑا ہو یا چھوٹا ہو سلام پہلے کرنا چاہیے، یہ ہمارا دین کہتا ہے، نبی پاک کی سنت ہے یہ. تو خیر آج کل میں یہ پچھلے کوئی 2-4 مہینے سے دیکھ رہا ہوں کہ وہ اب اکیلے نہیں ہوتے، ان کے ساتھ ایک صاحب ہوتے ہیں شلوار کی میں، وہ بھی، اور لگتا ہے جیسے وہ ان کے یا تو بیٹا ہے یا کوئی حصہ کا ہے، مطلب ان کی ایج بھی اراؤنڈ کوئی آپ کہہ لیں کہ 45 کے قریب ہے. تو وہ بالکل ان کے پیچھے چل رہے تھے، بالکل پیچھے، اور کئی بار کندھا ان کا پکڑ لیتا. تو میرا خیال ہے کوئی واقعہ ہوا ہوگا، شاید کہیں گر گئے ہوں گے یا کچھ ہوا ہوگا. تو اس وقت سے اب وہ ایک ساتھ ڈیوٹی وہ دے رہے ہیں، وہ جو ان کے گھر کے جو بھی بیٹا ہے یا کوئی بھی عزیز ہے اگر یا اس وقت ملازم ہو، تو وہ ان کے ساتھ ساتھ پیچھے بالکل ساتھ چل لگ کے چل رہا ہوتا ہے. اور کہیں وہ کیونکہ وہ چلتے ہیں اس طرح زمین پہ رگڑا ہوئے پاؤں نا، مطلب کہ ٹانگوں میں پرابلم ہے کوئی، تو یہ اس طرح کا ایشو ہو جاتا ہے. لیکن وہ چونکہ ایج بھی زیادہ ہو گئی ہے، لیکن کئی لوگ ہم نے دیکھے بڑے فٹ ہوتے ہیں، جو کافی ایج بھی ہو جاتی ہے. کئی دوست ہمارے ہیں جو کہ 70+ پہ ہیں، تو ہمارے واک فیلو ہیں، تو دے آر ویری فٹ. تو وہ چونکہ ان کا عادت تھی ایکسرسائز کرنے کی، یا جو بھی کوالٹی آف لائف انہوں نے اچھی رکھی، کوالٹی آف صحت جو ہیلتھ ہے وہ بھی ان کی اچھی ہے، اکارڈنگلی ہیلتھ کانشیس ہیں. تو بہرحال یہ جو جوڑوں کا درد ہے اس کے اوپر میں خاص طور پہ چاہ رہا تھا کہ جی آپ جو بھی ہے میں آپ کو خدمت میں اس کا کوئی سولوشن جو ہے یا اس کا علاج جو ہے پیش کر سکوں. اب اس میں دیکھیں ایک تو ہوتا ہے کہ ابھی آپ کو جوڑوں کا درد شروع ہوا ہے،
टखनों में, घुटनों में, बटक्स में, यानी कूल्हे की जो ज्वाइंट है उसके अंदर हो सकता है, बाजू में मैंने जैसे बताया कि कोहनियों की जोड़ में, उंगलियों में, ठीक है, और कंधे में हो सकता है, गर्दन में हो सकता है, बैक एक शुरू हो गई है। तो अगर तो अभी भी हुआ है विद इन कह लें कि लास्ट को 3 मंथ्स के अंदर, तो उसके लिए जो मेडिसिन है वो जो मैं सजेस्ट करूंगा वो 2 मेडिसिन है होम्योपैथिक की, वो आप इस्तेमाल करें, इंशाल्लाह ताला अल्लाह ताला करम करेंगे। एक तो है रुस्टॉक्स। रुस्टॉक्स जो है प्रेफरेबली 200 ले लें आप पोटेंसी की, और उसके 2 कतरे जुबान पे रखे आप, सुबह 2 दोपहर और 2 शाम, दिन में 3 बार उसको आपने लेना है। और इसी तरह एक मेडिसिन होती है ब्रायोनिया एल्बा, ब्रायोनिया एल्बा, ये आप 30 ताकत की ले लें, 30 ताकत की ले लें। इसके भी आपने को 2-3 ड्रॉप जो है जुबान पे रखने हैं, सुबह दोपहर शाम, ये 2 मेडिसिन आप लें। और ये जो मेडिसिन हैं होम्योपैथिक, जो भी मेडिसिन आप लें, उसके लिए असूल है कि उससे आधा घंटा पहले तक आपने कोई चीज खाई हो, और ये दवाई लेने के बाद फिर आधा घंटा आपने कोई चीज ना खानी ना पीनी है। उसका नुकसान नहीं है, उसका ये होगा कि दवाई का असर नहीं होगा, क्योंकि होम्योपैथ दवाई बड़ी माइल्ड किस्म की ताकत की होती है, बड़ी आप कह लें सॉफ्ट सी होती है, तो वो फिर डाइट का हिस्सा बन जाएगी, उसका फिर असर नहीं होगा। और जब जुबान पे आप रखेंगे तो जुबान के अंदर ही वो जज़ब हो जाएंगे ये ड्राफ्ट, तो बड़ी जल्दी खून में शामिल हो जाती है ना फिर, क्योंकि जुबान एक ऐसी जगह जहां पे बड़ी जल्दी कोई भी चीज आप लें तो वो बड़ी जल्दी अंदर दाखिल हो जाती है, जज़ब हो जाती है। तो ये आप लें, और उम्मीद है इंशाल्लाह ताला ये इससे फर्क पड़ेगा। आप मुझे इस पे मेरा ये जो यूट्यूब के ऊपर पड़ा होगा ये मेरी वीडियो, उसके अंदर आप मुझे बाद में अपडेट भी दे सकते हैं, ठीक है ना। अगर जरूरत पड़ी तो फिर आप मुझसे आके कंसल्ट भी कर सकते हैं। अच्छा, अगर आपकी जोड़ों की बीमारी जो है ये जैसे मैं घुटनों की, बैक की, सारी वो जोड़ों की जो भी दवाई बीमारी है, वो अगर पुरानी है, कई महीने हो गए हैं, कई साल हो गए, कई लोगों को 5-5 साल से 10 साल से चल रही है, वो उसी के साथ चल रहे हैं, और उसमें फिर अगर आप सर्जन्स के पास जाते हैं तो वो अगर घुटने हैं या कूल्हे हैं तो वो उसकी रिप्लेसमेंट की बात करते हैं। अच्छा, वो रिप्लेसमेंट अच्छी होती है अगर करवा लें टाइमली, लेकिन सब टाइम उसकी कॉम्प्लिकेशंस भी देखने में आई हैं कि वो सेट नहीं हो पाती, उससे वो और परेशानियां पैदा हो जाती है और मसाइल पैदा हो जाते हैं। और चूंकि ये बीमारी चूंकि होती है आमतौर पे मिडिल एज के बाद, और उस वक्त फिर आपको पता बार बार ऑपरेशन करवाना बड़ा मुश्किल हो जाता है। तो इसलिए अगर तो अच्छे सही सर्जन को आपको मिल जाए जिनका सक्सेस रेट बड़ा अच्छा हो तो फिर वो करवा ले तो अच्छी बात है। अदरवाइज फिर ये जो क्रोनिक प्रॉब्लम है तो कॉस्टिकम 200, ये जो रेमेडी है या ये जो दवाई है, इसके इसी तरह आपने 2 कतरे सुबह, 2 कतरे दोपहर को, 2 शाम को आपने जुबान पे रखने हैं। और इसके साथ साथ आपने ये करना है कि आर्निका 200, इसके कोई 5 कतरे आप थोड़े से पानी में डाल के दिन में 1 बार ले लें। तो ये 2 मेडिसिन इस्तेमाल करें। अगर क्रोनिक दर्द है जोड़ों की, बहुत पुरानी हो गई है, कई सालों पे है, तो इंशाल्लाह ताला अल्लाह ताला करम फरमाएंगे और आप सेहतयाब हो जाएंगे। तो फिर इंशाल्लाह ताला किसी और बीमारी के ऊपर बात करेंगे और उसकी मेडिसिन बताएंगे आपको। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम।